हाँ। बाको फाड़ो रिया। बाको, म्हे करा बाको फाड़ियो? थाने तो का कोई चुटकुलो हुणाओ पण। हाँ, चुटकुलो तो कोनी। हाँ। आज थने मस्त बात हुणाऊं, ज्ञान वाली। तो हंभळाओ को तो एकदम बाका फाड़ो। हाँ, तो ले हंभळ। हाँ। एक दिन विष्णु भगवान अरे। ने लक्ष्मी माता बैठी थी। अरे। लक्ष्मी माता की विष्णु भगवान ने कि थे भगवान म्हारी बराबरी नी करणी। अरे। के कियों? के अण दुनिया रे में थारे हूँ ज्यादा भगत म्हारा घणा है भारत में। ओहो। के काऊं बात करे? के हूँ अण दुनिया में, के हूँ अण दुनिया में। अरे। तो के मूं थारो पति हूँ। विष्णु भगवान कियो। अरे। म्हारा भगत ज्यादा वेणा चाहिए। हाँ। ने माऊं ज्यादा प्रेम करणो चाहिए भगतों ने के। तो के म्हारे माथे के थाने विश्वास नी वे तो वे। अरे। तो थे आप खुद धरती माथे जाइन देखे ना वरा दे पाणी। हाँ। तो के ठीक है। विष्णु भगवान हमें आया नीचा साधु रो वेश धारण करीन, एकदम भगमा वस्त्र पहरीन, हमें चौमासा रा दाड़ा हाले माथे। हाँ। हां, आया विष्णु भगवान। एक मोटो कोई अमीर हेठ रो घर हतो। अरे। वण घर धके आवे ने कीधा लख निरंजन। ओहो। तो के बने भाई कियो, हेठे देखियो बारे कोई बावसी आयोड़ा है, कोई जूना जोगी है, जको आपां रे घरे लावे ने एक हरू भोजन परो करावो, तो आपे तो के जिंदगी में धन्य परावो। सही कियो। हमें यूं करे ने वे गिया हेठ जी वणने बावसी रे पगां में पड़िया विष्णु भगवान रे। हाँ। अरे के बावसी, थे तो दर्शन दीधा मोने, तो मारो के जीवन सफल वे गियो। विष्णु भगवान मन में होची रो, आपां रो भगवान, आपे भगवान हो, आपां रा भगत ज्यादा है। हाँ। लक्ष्मी जी तो के झूठ बोले री है इसी। मन में यूं होचियो। हमें यूं करे वणे हेठे काऊं कियो के बावसी, थे मारे घरे आसण दियो परो। हाँ, ने चौमासी थो, थे जो चौमासो करो रिया हो, ओ चौमासो मारे घरे करो परो थे। अरे। थाने कोई हलको ही नी आवे। वणे कियो के देख भाई, मैं दावी जटे चौमासो करो कोनी। मारे एक नियम है कि जटे मैं चौमासो करो परो तो वटाऊं मैं उठो कोनी। तो के बावसी थाने उठाड़े कुण? हाँ। मैं थाने उठाड़ो कोनी। थे थारे आराम चौमासो करो, अटे बैठा रहो। अरे। न थाने कोई के वणी जिम्मेदारी मोरी। मोरी। हमें यूं करे विष्णु भगवान मन में होचियो रे अठी आसण दियो परो के। हमें विष्णु भगवान ने भोजन कराइयो। हाँ, ने मस्त मस्त आसण लगाइयो। हमें हैंग घर सेवा करे। बेड़ाया वठे लेकिन गोम रा चार मनक भेळा हुआ। बात कीधी। अरे। तो के बावसी ने अठीज आसण देरावो? के हाँ, अठीज देरावो। तो के ठीक है। तो के हलकावो नी? के हाँ, हाँ। हमें यूं कहे वे तो रोज विष्णु भगवान री सेवा करे। लक्ष्मी जी एक दिन होचियो के हमें ओपे जो देखो की करवी। हाँ। हमें लक्ष्मी जी है जको पाछो साध्वी रो वेश धारण कीधो। ओहो। हमें भगतोणी वणे परी। आन हाथ में जल कमंडल ले रो, एक हाथ रे में जप माला ले री। आन वणी हेठ रे घर धके आवे न हेलो पाड़ियो। हेठन की मारे थोड़ो के पाणी वे तो पावे न के भैया तरे मरूं के। वणे कियो रे हेठ दौड़े न आया के ओ हो हो, एक बावसी तो मारे घरे आसण दीदुड़ो और बी लारे लारे साध्वी माँ आया है। तो के माता जी थाने घणो ही पाणी पावो, क्यों कोन पावो? हमें हेठ दौड़िया जप में जको गिलास भरे लेन आया पाणी री। आन लक्ष्मी माता है जको की एक मिनट भाई ऊभो रे के। आपरी झोली रे में हाथ घाली जको सोंदी री गिलास बारे काढ़ी। सोंदी री गिलास बारे काढ़ते तो की भाई मैं दूजो रे बर्तन में पाणी पियो कोनी, मैं तो मारा खुद रे बर्तन में पाणी पियो। हेठे की रे सोंदी री गिलास में पाणी पी, ए तो कोई के मोटा मनक वेणा सोईजे। हमें लक्ष्मी जी है वो पाणी पीतो ही लक्ष्मी माता। हाँ, वा सोंदी री गिलास है जो धड़ान देन फेंकी परी। हाँ। हेठे मन में विचार कीधो रे, सोंदी री गिलास इयो कीकर फेंकी अणे माताजी? हाँ। तो के माताजी थे सोंदी री गिलास फेंकी कीकर, थे काला हुआ परा काऊं? तो के मैं चीज एक बार इज यूज में लियो। मैं दूजो रे बर्तन में तो नी तो पियो पाणी, तो मारा खुद रे बर्तन में मैं पाणी पियो, ने एक हारू पियो, एक हारू पीधा पूटी वाला चीज ने मैं खारिज कर दो। तो आ मारे हमें कोई काम री नी, अण वास्ते मैं अण गिलास ने फेंकी। हमें हेठ रे मन में लालच जागो। आ साध्वी आपो रे घरे के आसण परो देती वे, तो आपे तो के नियाल परा वोक, रोज पाणी पावो, रोज गिलास फेंक, आपो रे घर रा तो के कोई आगो नोकी पाछो पड़े। अरे। हमें साध्वी माँ कियो के, हमें के माताजी के थे के चौमासे चढ़वा जाता वो, के वोय, तो के मारे घरे दियो चौमासो। हाँ। साध्वी माँ कियो के भाई थारे घरे तो पहला थी एक बावसी आवे ने बैठोड़ा है चौमासे। तो के मोरे के वटे वणे कोनी। मैं वणारो हमें चौमासे चढ़ो कोनी। जको भाई मैं तो मारे धके जाता कटी आसण दियो। हमें हेठ के कहा, हाँ, थाने जावा तो नी दूं। मारे घरे थाने आसण देणो पड़ी। हाँ। वणे कियो रे, थूं मारी बात मान परी, हूँ अठे आसण देवा वाळी नी हूँ। तो के अण बापजी ने बारे काढ़ दो वे, तो के मूं अठे आसण परो दूं। हमें हेठ रे मन में लालच जागोड़ो। बापजी ने जातो कि बापजी कहो कि मोरे अठे तो आसण देवा वाळा बीजा आई है, थाने तो अठे उठणो पड़े। हाँ। कि भाई विष्णु भगवान कियो, भाई मैं काणे रो उठूं? तो के थाने उठणो पड़ी, घर मारो है। तो के घर थारो है तो मैं थने पहला थी कियो तो। मैं थने पहला थी कियो तो भाई मूं थारे घरे आसण दूं कोनी, और एक हरू परो दीधो तो मूं पाछो उठो हूँ कोनी। तो के बापजी थाने के उठणो पड़े अठा थी। अरे। अठे तो साध्वी मां आसण दी। तो के ना, के ना काऊं, के स्यार मनकों ने भेळा करे नी, बेटा बापजी ने बारे फेंको के बस घरे। अरे। हमें विष्णु भगवान ने है जो तगतगैया बारे। बारे तगड़े परा ने हमें लक्ष्मी मां ने लीधा घर रे में। हमें लक्ष्मी मां रे मस्त आसण ढाळियो। लक्ष्मी मां ने बेड़ाया वटे ऊंचा। ऊंचा बेड़ावे परा। हाँ, ने है जको भोजन री थाळी तैयार करीन लाई, तरे तरे रो भोजन लाइयो। हमें लक्ष्मी माता कियो भाई ठहर, हेठ ने कियो, मूं तो भाई थारे बर्तन में भोजन जीमो कोनी, अरे। मैं तो मारे आपरा बर्तन में भोजन जीमो। तो के इयां को, घालियो झोळी में, आ जो होना रो थाळ बारे काढ़ियो। अरे। ने हेठ रे तो मन में इयो लालच जाग्यो, मैं लाडू फूटे मन में, वाह रे वाह, केऊंगे लक्ष्मी माता के आपरे घरे तो पधारी है। हमें लक्ष्मी माता भोजन करता ही थाळ फेंकी, फाणा नाना देता ही। अरे की रे रोज का थाळ ये फेंक जरा तो ओपे तो के हुआ करोड़पति गमे। हमें यो करे ने भाई जटे विष्णु भगवान वे के वटे लक्ष्मी माता वे। विष्णु भगवान जटे नी, वटे लक्ष्मी माता नी। हाँ, तो वणे हेठ री लालच रो है जको हमें फळ मळियो, फळ एड़ो मळियो के साधु जी गिया, रोज भोजन करता ने एक मोर मेलता थाळी में, वे तो गिया, वणन तो बारे परा काढ़िया। हमें लक्ष्मी माता है जको लारे लारे ताटगी दे विष्णु भगवान रे पाड़े पासी। विष्णु भगवान ने कियो कि देखियो प्रभु, मारो पावर कीकर, थे कहता था न थोरा भगत घणा है, अण दुनिया रे में मारा भगत घणा है, लक्ष्मी माता रा भगत घणा है, मारे हारू तो दुनिया के कुछ भी कर सकती है, किसी को भी, अपने को भी बाहर फेंक देती है के। तो आ दुनिया एड़ी से कि लक्ष्मी माता रा भगत ज्यादा है। जैसे कि देखो पहिया है तो आप लक्ष्मी माता मानो, अनाज है तो लक्ष्मी माता इस मानो वणाने, तो पहियो रे हारू मनक है जो आपरा खुद रा परिवार रो नी वे सके। तो धन्यवाद सा, ओ चुटकुलो आपने अच्छो लागो वे तो लाइक कमेंट शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो और भूल चूक गलती हुई वे तो माफ जरूर करजो। और मारा वीडियो देखवा रे वास्ते मारा चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो, मारे इंस्टाग्राम माथी जाइन जरूर देखजो और यूट्यूब में शॉर्ट वीडियो भी बनावा मैं, तो वे भी जरूर देखजो। धन्यवाद सा, वरे मळोला थाने अगला वीडियो में।